सेज केते आरेच की दुखेरे माई सुख मनाये सारू। आज आपणे माईती याडी चलेगी। 12-13 दन वेगे। आणि हमारे दुरे दुरेती हरिभक्त महाराज मंडळी उपस्थित छ, से सुंदर असो जेरजेरे परीती सुंदर असो जे जको कार्यक्रम काढन लेरेच। तो संत के, मज पामराशी काय थोरपण, पायीची वाण पायी परी। तो वेडे वाकडे शब्देती तमारे हुंडांग। आज आपणे माईती याडी चलेगी। आणि वो याडीर नामेरो रात्र भरो भजन छ, नामदान छ। दन भरो अन्नदान वेगो आणि रात्र भरो नामदान छ। कोनी काई? करताळी वेळ थोडीच, थोडीशी वेळेरे माई सेवाभायान प्रार्थना करेर छ की बापू, तार ताळे एक हमारो आत्मा आयच, वर तार पगे कन जागा द और चिरकाळ शांती द करताणीन। ओ सेवाभायान प्रार्थना करताणी लगेच भजने सुरुवात करताणीन। सद्गुरु सेवालाल भगवान की। तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। ज्वालामुखी जगदंबा दे की जय। बोलो रे भाई सब संतन की। पेली तो तू करी रे ओ भीमारे बळे। भीमारे बळे नवो। पेलियो तू करिया ओ भीमारे बळे। भीमारे बळे नवो। आणु ये लागतो न मंड भीमार हो रे। दुसरी यार जीरवालो गे। लोंगे वाळे नाव। तारे नामेरो नंगारा वाजो रे हो रे। अरे सेवा भाऊ। आओ, रात्रे बसेवाळी चैतन्य आदिमाया शक्ती। पहिला नमो सारजा, दूजा नमो गौरी गणेश, तीजा नमो माता पिता, चौथा गुरु का उपदेश। वा, वा, वा। कोनी काई? प्रथम वंदन वो सेवा भायान करताणी भजने सुरुवात छ। अच्छा। कोनी काई? हा। तो एर सारू संत के, मार्ग दावनिया गेले आधी दयानिधी संत ते। वा, वा। साधु संत मार्ग वता करता गणना के सुद्धा दी शब्देर माई बलार छ। हा, वा। करताणी भजन केरो छ। काई को? हा, हा। मंगल नाम गणेरो देव महादेव मारे। मंगल नाम गणेरो। आओ मंगल नाम गणेरो देव महादेव मानेरो। मंगल नाम गणेरो। आओ, ई गण छेनी आज कालेरो। आई गणपती काई सालेरो। याडी बापेरो वाया लगारो। मंगल नाम गणेरो। आओ, संत के लागे। मंगल नाम तुम्हारा गणेश जी। मंगल नाम तुम्हारा। करताणी संत केगे, काई के, मंगल नाम गणेरो, देवेर माई देव मानेरो। वा, वा। सारी ऋषी मुनी साधू संत जपी तपी प्रथम वंदन तोन करच। वा, वा। करताणी हम सुद्धा वेळे वाकडे शब्देती तारो वंदन कररे छा। अरे वा। करण संत के, गणाधि गण नेमिला। रंग रूप नाही त्याला। पार्वतीचे लागता लग्न तेव्हा होता असे गण. महादेवाचे लग्न लाविले त्याही गणान. आदि अनादि तो गण. तुका म्हणे सोहम जाण. कोनी काई? ओ गणनायक साधू संत ऋषी मुनी हाक मारे करताणी आपण सुद्धा ओ गणनायक दी शब्देर माई बलारे छा। मंगल नाम गणेरो। मंगल नाम गणेरो। आओ, पृथ्वी जेनी बजवत काई रे ना? कुणसे आधारे ती वसवत गण? कुण ओन आधार देरो? देव मानेरो। मंगल नाम गणे। आओ, आपणो भजन कसो छ? कसो? भजन जसो वा, वा। आपण पळत वेचेले जावचा हाटेन। हा वा। कशेन? वेचेन। वेचे सारू। हा वा। पच? हा, हा। बळद हाटे वेचेन लगे दाखला जर खिशेम रो तो बळद दणदणीत वक जावच। हा वा, फुल किमतेम वकच। किंमत कंडेनी, हा, हा। दाखला खिशेर माई रोतो। वा, वा। वसो भजन छ, हा वा। भजनेन प्रमाण जर रो, हा वा। तो भजनेरो वजन रच। हा वा। करताणीन, हा, हा। आणि दाखला जर खिशेम न रो तो बळद फुकट भावेच नाळू लागच। हा वा। वसो साधू संतेरो हा वा। आधार लागच। करताणी संत केरे छ, पृथ्वी नव्हती जेव्हा तेथे काय होते? वा, वा, वा। पृथ्वी नव्हती जेव्हा तेथे काय होते? हा वा। पृथ्वी छेनी न गणपती छ। पच गणपती रो कुणसे आधारेती करताणी संत केरे छ। हा वा। मंगल नाम गणेरो। मंगल नाम गणेरो। आओ, पाणी छेनी पचवत काई रे ना? कुणसे आधारे ती वसवत गण? केती तरस बुजारो देव मारे। मंगल नाम गण। हा, संत के लागे, जलच नव्हता। वा, वा, वा। जलच नव्हता जेव्हा तेथे काय होते? हा, वा। वायू नव्हता। वा। जेव्हा तेथे काय होते? हा, हा। अग्नी नव्हता। वा। अग्नी छेनी, छेनी। वाळ बी छेनी, हा, हा। आणि गणपती छ। छ, छ। संत केरेच, म कोनी केरो भेन काई। हा, वा। हा, हा, हा। म मोकळो सोकळो बोलूनी। हा। म काईतरी आधार लारती लगाताणीन। वा, वा। हा, हमारे, म तो केरो बहुनी वच कोनी को जादा साहेब। हा? तोर सारू हमारे याडीरो कुटुंब पवार घराणे सामुती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात। वा। तोर सारू हा वा। जाधव साहेबेर काई फोन आयो कोनी, पण हमारो भाणजो विष्णू राठोड, रेवाळ आडगाव, ऊ के लागो मामा आणू लागच। हो। तो चालो भा मको। हो। का की दुवाळा पकडत वेगे आज 2-3 साल वेगे। तोर सारू। चिकटला हायवे किचडे माहिती। हा, किचड तो छच नी बस। हा। अहो, सांडवा महिना आहे, किचड कोनी लागन काई करिये? जे गोडे यात्रा चंडी भराई। तोर सारू। हा बरं। संत के, ग म्हणजे गणती छेनी, वा रे वा। न म्हणजे दिशा छेनी, प म्हणजे परलोक, ती म्हणजे सोहम ब्रह्मनीच वस्तू। हा वा। तू निर्गुण निराकार गणनायका, वा वा। तारो आकार छेनी करताणी तोन लोक भजरेच। हा वा। कोनी काई? हा, हा। तारो जर आकार लाग जाव, वा, वा, वा। कशेर भजाळे ते भूल जावाळे ते। हा, भूल जावाळे। कोनी काई? हा वा। पण आपणे माहिती आज याडी चलेगी। वा, वा। चलेगी। हा वा। ओर लार आपणेन जाणूच। छ रे छ। करताणीन, हा, हा। सूरत से कीरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। वा, वा, वा। सूरत जावच लेकिन कीर्ती जगेर माई अठळ रच। पच संत के लागे, हा वा। ई उष्णा मिळाली पाचाची, फटकल फुटल भरणी काचाची। हा वा। ई उष्णा वधार छ, कना फुट जाय केतु आयनी करताणी बाई लोक गीतेर माई गावच करन दी कडवार केन वतावचो। हा वा। सातणो उष्णा मळीच पचरी सातणो। वा, वा। तणो उसण मळीच पजेरी। सातणो फुट जाय भरणी कचेरी। सातणो फुट जाय भरणी कचेरी। बोल, बोल। सातणो चिताणी छ याडी रे हातेरिया। सातणो चिताणी छ याडी रे हातेरिये। हा, हा। सातणो चिताणी छ बापे रे हातेरिया। सातणो चिताणी छ बापे रे हातेरिये। हो, हो। संत के लागे, उसना मिळाली पाचाची, वा, वा। फटकन फुटल भरणी काचाची। हा, वा। एक दन काचेर भरणी फुटेवाळा छ, आज याडीर भरणी फुटगी। हा, वा। चलेगी। चलेगी। ओर लार आपणेन जायेर छ। वा, वा, वा। करताणीन, हा, वा। सुरतेती कीर्ती मोठ छ। छ, छ। ओ याडीर कीर्ती अमर छ करताणी अतरा गावणे आवगे। हा, वा। नी तो, हा, हा। ए जंगलेर माई कुण आव छ? देख नी। चारी वडी देखा तो खोळा भयानक दिसारो, डर लागेरो। हा, वा। पण हा, हा। सात आठ मंडळ आवगे। आवगे। धन्यवाद छ करताणीन। हा, वा। पछ ये जन्मेर माई आये छा, हा, वा। ए जीवनेर माई आये छा। वा, वा। आची हाट करन जाये सारू संत केरे छ। साताळो आये छा हाटेन ठालो रे जाये झोरिया। साताळो आये छा हाटेन ठालो रे जाये झोरिया। साताळो उठ जाय हाटला रेती काई करिया। साताळो उठ जाय हाटला रेती काई करियो। हो। हे मानवेर हाटेर माई आये छा, हाट आची करन जायेर छ, संत केगे। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेम हाई जगेरो विसावा छ। प्रेमेती मिठे दाग रेन जायेर छ। जर लार जर कीर्ती जगेर माई करेर विये, तो प्रेमेती रेन जायेर छ करतानी भजन को। काई को? आज आपणे माईती याडी चलेगी। भजन केरो छ। ओर लार आपणे जायेर छ। चोर लेगे, चोर लेगे कुडी माईती। आत्मान ढोर लेगे। चोर लेगे, चोर लेगे कुडी। हा, हा। चोर लेगे, चोर लेगे कुडी माईती। ए, ए। तीन लोकुरी चोरी हुई, सबका सर्वस्व लीना, बिना मुंडका चोरवा प्राण क्यों छीना। हाव। आज पाच बेटार याडी। हाव। पाच बेटा म्हणजे पाची पांडव। हाव। कोनी काई? हाव नी। पाची पांडव जसो यत्न किदे, वा, वा, वा। आणि वसो आज वो यत्न किदे बाबा। ए याडीर पाच सुपुत्र। हाव। कार्य घडान लाये। तो एर सारू संत केरेच, भजन को, कबीरदास महाराज को। चोर लेगे, चोर लेगे कुडी माईती, आत्मान डोर लेगे। संत के, तीन लोक की चोरी भई, सबका सरबस लीना। कतरा लोकूर? एकी याडीन कोनी लेगो। याडी रे सोबतेर माई तीन लोक जामेले, तीन लोक। कारण कबीरदास महाराज केरो, म कोनी केरो। तीन लोकों की चोरी भई, सबका सरबस लीना, बिना मूळ का चोरवा प्राण क्यों छीना। कोडी गाई, चोर लेगे, चोर लेगे कुडी माई, आत्मान डोर लेगे। ए चोर लेगे, चोर लेगे कुडी माई। ए चौघोड़ा के देखते बांदा भागा जाए। एक अचरज देखो भाई रो। मुआ काल को खावे, मर्दा काळेन खागो, चोर लेगे आत्मान डोर लेगो। चोर लेगो, चोर लेगो कुडी माई। ए हे आत्मान डोर। आओ, चौघोड़ा के देखते बांदा भागा जाए। एक अचरज देखो भाई, मर्दा काल को खावे। कोडी गाई संत कबीरदास महाराज केरो, म कोनी केरो भेन काई। करतानी ना, तो एर सारू साधु संत केगे, चोर लेगे, चोर लेगे कुडी माई, आत्मान डोर ले। चोर लेगे, चोर लेगे कुडी माई। आत्मान डोर लेगे। काळ कडाये शिर उपरे, दे जागू बिराने मोत। जाका घर है गेल में, क्यों सोवे निशिंत। अब तरी उठो जागोड़े माई रे। आत्मान डोर लेगे। ए चोर लेगे, चोर लेगे कुडी माई। आत्मान डोर लेगे। आओ, काल खड़ा है सिर ऊपरे, दे जागू बिराने मौत। वाह, वाह, वाह। जहाँ का घर है गेल में, क्यों सोवे निशिंत। हाँ, वाह। गिल्ली काठी काला धुआं धीरे धीरे धुन खावे। वाह, वाह। काया मध्ये काल बसत है, वर्म क्यों न पाए। वाह, वाह। कोडी गाई, हे कायेर माई काळ करा भरा जाय, एरो अंदाजो छेनी और साधु संत के, सावध होई रे बाबा। सावध वेर गरज छ। कोडी गाई, कना श्वास पडको तुट जाय, एरो आकार छेनी रे। करतानी संत केरे छ। तुट जाय श्वास वला जाय जो, तुट जाय श्वास वला जाय जो, खेळे जोगेनी रे। हा, हा। श्वास वला जाय जो, तुट जाय श्वास वला जाय जो, खेळे जोगेनी रे आये वाळी मो। हा, हा। आओ, तुट जाय श्वास वला जाय जो। चुकेनी, चुकेनी रे, आयवाळी मौत। हे याडीर चुकी काई मौत? चुकेनी। चुकेनी। हा, हा। कबीर कूता मोत्या मोती नाम, धरावे गले प्रेम की दोरी। जिथे खेचे उथे। और हातेर माई सुत्रेर दोरी छ। हा। खेचे वाळो ऊच छ। हा। करतानी ना कचे दोरारो धागा छ तारो। कना तुट जाय भरोसो छेनी एरो। दन कळेनी, कळेनी वन रात रे, केड़े जुगेनी रे आये वाळी मो। हा, हा। जुगेनी, जुगेनी रे आये वाळे मो। एक दन वला जाय आत्मारी जोत। अंत काळे बगोई छेनी गण गोत। केनी छोडेनी उडाकण मोत रे, केड़े जुगेनी रे। आये वाळी मो। ये श्वास रूपी धागा काचे दोरापेक्षाही कचो छ। कोनी काई? ओन तरी खेचेन वेळ लागिये, पण ई श्वास रूपी धागा कना खट जाय अंदाजो छेनी। कोनी काई? कचे दोरार धागा छ तारो, कना तुट जाय भरोसो छेनी येरो। कोनी काई? कुडी आत्मारी एक दन जोडी तुटेवाळ करतानी ना, तुट जाय श्वास वला जाय जो। केरे तू केरी रे। हा, हा। ए कुडी आत्मारी तुट जाय जोडिया। भुलाणी कोनी पडे घडी घडी। छोड गो आत्मा कोडी नया तरे, केरे तू केरी रे। हा, हा। पिसा टका छोडो चांदी जागे रेवाळो। आयेवाळो जीवडा एक दन जायेवाळो। केरो तम हाई जोडताणी हात केरे। हा, हा। हा, तो एर सारू पिसा टका सोनो चांदी सारी जागे पर रेवाळो छ। अरे आयेवाळो जीवडा एक दन पामणो जायेवाळो छ। कोनी काई करताणी ना। सत्य दया धर्म लींदा ये जगणेती रेणो। मोतीवाळेन शरण जाणो भवसागर तर। सत्य दया धर्म लींदा ये जगणेती रेणो। मोतीवाळेन शरण जाणो भवसागर। संसारेती धनेरो सपनो राजा देख भुलायो। आदिमायान शरण जाणो भवसागर। वेळा ए वेगी मारे भजन रे रे हो रे। अरे सेवा भाऊ। आओ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।